काहे के खड़ा ख नचनिया धोइले भाई बतावा है नचनिया के भाई तू शिकायत करता नचनिया के कहियो शिकायत मत करी हल ना तो इतिहास में लिखल बा जे नारी के अपमान करेला जे नचनिया के अपमान करेला या तो यानहर हो जाला ना तो कोरी हो जाला ना तो मोट हो जाला। अरे ये बात पर ध्यान देनी सही बात बा जे हम मनीषा के इज्जत करीले हमनियो करेली स बहुत इज्जत देखो मनीषा तू खाए लगलू देख ली सब जी अभी खाए लगलू अरे टाइम हो गइल रोज यही टाइम पर खाली घर हूं गरम गरम बनत होई एगो लड़की बिया एगो लड़का बा ज्यादा तनी बनेला लड़का लड़की के प्रेम बा बाबू हमार लड़किया के लड़का से प्रेम भइल बा हैं लड़किया अंतिम समय में मिले आइल बिया आ मिल के जाती है यही में खुश रह तू अंतिम समय में मिल के लड़का से जाती है एगो बात कहलस कि हमार शादी तय होता वह लड़का कहलस कि जा तहार बियाह तय होता लेकिन हम में बाधा ना बने हम जानता नहीं हम भाई लोग के अपना हम जरूर कहब जे नया बैच के हमार भाई लोग बा जीवन में भाई प्यार करी हो एने अब जीवन में प्यार करी हो लेकिन भाई कौन लड़की के धोखा जन दी हो जीवन में प्यार करी हो लेकिन भाई हमार कोनो लड़की के तू धोखा मत दी हो लेकिन हई लड़की तहरा लगे आके केतनो कहे कि हम सिर्फ तहार हई ए बात पर कहियो भरोसा मत करियो यू आर राइट गाहू के बा किताब में पसंद कविता के होला कहानी के ना महफिल में चर्चा शराब के होला पानी के ना कौना बात पर तू घमंड करता रहा रमन जी मोहब्बत में मौत सिर्फ राजा के होला रानी के ना आज ले केहू देखला बा जे प्यार में लड़की पागल भइलो है ना कहियो ना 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 जे प्यार करेला खाली लड़का पागल आले से तो यही से एगो तनी भाव ले लो खाली नया नया खाली ढोलक मत किनो भैया रियाजो होके चाहिए घरे चक दीना पक दीना वह लड़का कहता कि जा जा तरुण कौनो बात ना लड़का कहता कि जा ढोलक के छाप चिरलो छाप कि तू चल जईबू हे सैया जी के घर जाए के चाहत रहे जो भाग भाग यहाँ से भाग कि तू चल जईबू हे सैया जी के घर तारा गइला के बाद अरे कि ओही दिन छोड़ दे हब गौआ करे जाओ जैसे जैसे गड़ता काका मड़ौआ करे जाओ कोमे कि जैसे जैसे गड़ता अरे मड़ौआ करे जाओ रिकॉर्डिंग वही से रोवाता हीरो अरे रोवाता कि टोवाता बिस्कुट खाइले से कुकुर खाने ताला खतरा लगे बिस्कुट कुकुर खाला तो यही जैसे ले लो भैया मजनू हो बस प्यार
तू चल जइबू सैया जी के घर तू चल जाइबो सैया जी के घर तू चल जइबू सैया जी के घर सैया जी के घर ए वही दिन छोड़ दे हम गौआ करे जाओ ए भैया भैया ए रहा मर्दे तोरा भाव मालूम नहीं है कीर्तन के ले है बिस्कुट खोल ले है इधर सर बिस्कुट ले हेले ले पानी में भिजा ले पानी में भिगा के मार दे कि तू चल जइबू सैया जी के घर तू चल जाइबो सैया जी के घर तू चल जइबू सैया जी के घर ए तो ही दिन छोड़ दे रुकी रुकी अगुताइल भी आई देखो तनी जी कि जैसे जैसे करता जैसे जैसे करता मरौआ करे जाओ वैसे वैसे रोवाता हीरो जैसे जैसे करता मरौआ करे जाओ वैसे वैसे रोवाता हीरो ए तू चल जइबू सैया जी के घर तू चल जाइबो सैया जी के घर ए तू चल जइबू सैया जी के घर वही दिन छोड़ दे हम गौआ करे मनीषा के देख के ना सीखलू कुछ आए है कुछ हो ना सीखलू मनीषा ना सिखावलू तू इनका आए देख सिखाओ देख तू देख ए रामनाथ भाई ना सिखावे बिहान से साड़ी पहन कि वही दिन छोड़ दे हम गौआ हाँ, हाय। जैसे जैसे करता मरौआ करे जाओ वैसे वैसे रोवाता हीरो एगो लईकी मिले तोहरे जैसा भगवान करा लईका के एगो लईकी मिले तोहरे जैसा सारे तोहरा पताई लड़का कहलस के अरे सुनो जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना मत करना हो जाए तो इनकार मत करना मत करना निभाना तो निभाना उस राह पर चलकर ए लड़कियों किसी लड़के का जीवन खराब मत करना हम जाना था नहीं पहले बात मालूम है भाई तू बड़ दांत कटा है बड़ा यार तू दांते काट लो ए दाते मत कट टटस हो जाई मर्दे ओंग आदमी हंसेला भाग मत बाप हो बाप